दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन, नाम इन्ना पंखराज अल्बर्ट एक्कस गही जीवनी गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोन। तो ईस नम्है देश खतरी अकय नलख नंजस और ई नलख नन्ते नन्ते तान जियान भी मंजस केरस। अरा आयंग बेलखा नू तंग्है नामेन नामजद्दी उठबाचका रअदस। तो नाम इन्ना ईस गही जीवनी अख़ना गही चिहुट ननोन, नमा होरमा कुँड़ुख़त गे ईस गही जीवनी अख़ना चाड़ रई। ईस अकय दव नलख नम्है देश खतरी नंजका रअदस। तो लगे ओरे नन्दन। पंखराज अल्बर्ट एक्का। 1971 चान ता बांग्लादेश ही लड़ाई नू अल्बर्ट एक्कस जियान चिअर आयंग बेलखा नू तंग्है नामेन नामजद्दी सुदाचस। आस गही नामे चोन्हा आयंग भारत गही मेद नू सोना रूपी अच्छर ती टूड़रा। ईस गे मुंजुरका ख़ोख़ा उर्मी ती कोहाँ पाइक पंखराज चिन्हा परमवीर चक्र ख़क्खरा। इदा तो आस ही मइन नन्तारा। अक्कुन ईस गही नामे ती किसिम किसिम गही कइनो संस्था, एड़पा, लूर कुड़िया, चौक, मूर्ति अरा स्टेडियम गुट्ठी कमतारा केरा। चान चान 3 दिसंबर उल्ला अल्बर्ट एक्का नेम्हा उल्ला मनाआ ओरे मंजा। अल्बर्ट एक्कस गही पद्दा ही नामे जड़ी तली। ई पद्दा गुमला जिला ता डुमारी प्रखंड नू रई। डुमारी प्रखंड ती जड़ी पद्दा 5-6 कोस गेच्छा रई। लावा अरा संख खाड़ ही चड्डे जड़ी पद्दा कोड़हेम छिंडरका हिगड़ारका बेसे रई। पूर्बे अरा दखिने पहटा झारखंड, छत्तीसगढ़ सिया नू कोहाँ कोहाँ दिर दिरी परता टुंगरी अकय कोहाँ अड़गड़ मंजकी रई। चौगुड़दी परता खाड़ खोसरा झरिया मझी नू ई टूरा पद्दा रई। पूरब तरा एंगन ती बढ़िया रअदर बाना बेसे जड़ी टुंगरी अरा धजा परता तो डड़आ की जनम जुगाती इज्जकी रई। परता ओलता चड्डे बीड़ी जोक ख़ोख़म अरगी। एन्देर अख़ोय का इदी गेम ई पद्दा गही मुधवारे परदना ही बीड़ी हूँ चाँड़े मल अरगी बई। ई पद्दा नू 27 दिसंबर उल्ला 1942 चान नू ओन्टा कीड़ा सारका कुँड़ुख़ एड़पा नू अल्बर्ट एक्कस गही कुन्दुरना मंजा। अयंग ही नामे मरियम अरा तम्बस ही नामे जूलियस एक्का रहचा। अबड़ा अल्बर्ट एक्कस ही मून्द गोटंग भइयोर अरा ओन्टे बहिन मंजर। परता मइय्याँ लकड़ा ही बौखारना ती, बौखारना का मेढ़ो ही हौकारना ती जड़ी पद्दियर ही जिया दहलारआ का नुकरआ मल लगिया। अन्नेम अल्बर्ट एक्कस हूँ डिड़गर अरा मल इल्चू रहचस। लूर धरआ गे भिखमपुर सन्नी लूर कुड़िया नू नामे टूड़ताचर। लवा खाड़ आ पक्खे लूर कुड़िया काना एवंदा मस्किल नलख रहचा। लवा खाड़ ता अम्म डेगनुम पखना नू थोसड़ारनुम संख खाड़ संगे मेल धरआ मना काली, घरई मनी काली। पइय्याँ नू कठुआरका कीरना का बीड़ी नू बोहारना ही इलिचका रहचा। पहें जड़ियर बेसे बड़ियर ने दुरु एल्चो। खाड़ कट्टनन अल्बर्टस डेगनुम ओकनुम खाड़ कट्टर नीतकी लूर कुड़िया कालर लूर धरचस। सन्नी तिम ईस नलख गे चेटगर रहचस। एड़पा गही खतरका दसा चड्डे कोहाँ लूर कुड़िया काला पोल्लस। 20 बछर ही नौतुन जोंख चेड़ा जोंख मना खनेम ईस एड़पन सम्हरआ गे तिहा नना हेलरस। अरा नलख बेद्दा गे बहरी उरखा हेलरस। आ बेड़ा नुम एक्कस गे ओन्टा ताक ख़क्खरा। 1962 चान ता पूस चंदो नू चैनपुर डाक बंगला चाली नू तंग्है पाँच झन संगियर संगे पलटन काला गे बहाली मंजस। 1963 चान नू बिहार रेजिमेंट सेंटर ती सोय चंदो ख़ोख़ा लड़ना भिड़ना गही कैंदा नू पंखराज मनर उरखस। ई ख़ोख़म ईस बिहार रेजिमेंट ता दो बटालियन गे चाजरस केरस। अन्तले इसिन मूल खेप नुम जम्मू कश्मीर इदा तो भारत पाकिस्तान ही सिया नू तैयर चिच्चर। असन ईस मून्द चान सय चन्दू गूटी भारत अयंग ही सेवा नंजस। 1966 ईस्वी चान नू अल्बर्ट एक्कस ही बदली बिहार रेजिमेंट ता 8 बटालियन नू मंजा। ख़नेम ईस तंग्है पलटन संगे हासीमरा सिलीगुड़ी केरस। एकसन एक्कस गही नलखन कोहाँ कोहाँ पलटन साहेबर अजम पैतारआ लगियर। 1969 नू 14 गार्ड पुना बटालियन बनचा। अइय्या सौंसे हिन्द राजी ता मेच्छा अरा बड़ियर हड़गर पलटनर संगेम अल्बर्ट एक्कस हूँ चाजरस। तंग्है तिहातिम आस इजगो मंजस। अक्कु नाम अल्बर्ट एक्कस ही पंखराज जोड़गर लड़ाई नंजका कत्थन मेनोत। तो नाम इदी ते खोखा अल्बर्ट एक्कस गही जीवनी के बारे नू ईरकत, आस एकासे टूड़चस बरचस, आस गही एड़पा गरीबी स्थिति रहचा दिक चलदस, कोहाँ स्कूल नू मल्लस, मल पढ़ा ओंगियस, अरा 20 बछर चान ते आस एड़पा गही तिहा नंजस, अरा आस सेना नू चिल बरचस, और उसके बाद सेना नू बरचस, पलटन नू बरचस, फौज नू, और फिर तंग्है एकासे तंग्है नलख नंजस, अदिन नाम अक्कुन अख़ना गही चिहुट ननोत। अक्कु नाम अल्बर्ट एक्कस ही पंखराज जोड़गर लड़ाई नंजका कत्थन मेनोत। तो ओरे नंदन, पूर्बी पाकिस्तान अक्कुन बांग्लादेश नू शेख मुजीबुर रहमान ही कड़ियाना नू मुक्ति वाहिनी सेना पश्चिमी पाकिस्तान ही तानाशाही राजी चलाबाचका ती अमरआ गे लड़ाई ओरे नंजा। पहें बंगालियर पाकिस्तानी बरगीर ती रौंद खौंद का खेआ पिटरआ हेलरर। एन्ने ती इलिचका जियन इलिचका जियन बछाबआ गे 1 करोड़ ती बग्गे बंगालियर भारत नू कोरचर केरर। औंगे भारत ता आलर गे खरा इल्चना मना हेलरा। इवदुम भइर मला 2 दिसंबर 1971 चान नू पाकिस्तान गही राजी चलाबउस पलटन जनरल याहिया खान खास भारत नू बम टिड़आ गे आनियस। इदी गही पाली किर्तआ गे भारत ता राष्ट्रपति वी.वी. गिरीश अरा प्रधानमंत्री इंदिरा गांधी हूँ तंगआ पलटनारिन पेसचा। 3 दिसंबर 1971 चान नू भारत ता पलटनर पाकिस्तान संगे लड़ाई ओरे ओर नंजर अरा एड़ो तारिम कुहुड़ कुटा बम गोला छुटरा हेलरा। अब दुनों तरले बम गोला छुटरा हेलरा। सेक्शन कमांडरस ही खेड्ड नू गोली लग्गा चड्डे अल्बर्ट एक्कसिम कमांडर नलख तंग्है खोखा नू होच्चस। नलखन तंग्है खोखा नू होच्चस। गंगा सागर हेद्देता रेल पुल बिजबेड़ा कुहास धुंधनुम अल्बर्ट एक्कस मूंद झना तंग्है संगेर संगे कट्टियस। आ खोखा तंग्है संगेरिन हूँ कट्टा गे मिखियस। खाड़ आ पक्खे मुन्धतिम पाकिस्तानी बरगीर सपड़ारर नुकुरकर रहचर। एड़ो तरती मने रकम हथियार इदा तो सन्नी मिशन गन, कोहाँ मिशन गन, किसिम किसिम गही बंदूक अरा बम गोला गही चोड़ना ती खेखल दिलकारआ हेलरा। एन्ने ती मूंद सन्नी ती हूँ बग्गे बरगियर लौरर। अन्नु हूँ पाकिस्तानी मिशन गन भारत ता पलटनर मइय्याँ हूँ बग्गे बरगिर लौरर। मइय्याँ हूँ तुकरकिम रहचा। कोहाँ कोहाँ बम्ब गोला खतरना ती मुदभारे डेग चटखा गे मस्किल मना हेलरा। पहें अल्बर्ट एक्कस कुक नू कफन हेअर खेक्खा नू जियन हथलअर पाकिस्तान मिशन गन ही मइय्याँ उटागे ओग लोटोरनुम मुन्दभारे काला मुड़ियारस। तंग्है संगेर आसिन किर्रा गे बाच एरियर। मुन्दा ओतखासिम कइनो ठो बंकरन धसनुम मुन्दभारे मुहड़ा तुक्का हेलरस। इल्चू आलर जिनगी नू कइनो खेवा खेनर, मुदा अलबट एकासे लेखा डिड़गर अरा पंखराज आलर ओंघोन एकला खेनर। ओन्टा लूरकुड़िया एड़पा नू जोक पाकिस्तानी बरगिर नुखुरकर रहचर। आर गुसन अकय बग्गे हथियार आलो रहचा। एकास गही खोसगा नू गोली लक्की रहचा। अरा खेस चुरखा लगिया। अन्नु हूँ आस पैप ही सहाड़ा ती मइय्याँ अरगर खिड़की ती बम हेबड़ियस। इत्ती कइनो झना बरगिर लौरर, लौरर। बछरका बरगिर इज्जो अज्जो बोंगा हेलरर। मिसिन गन चलाबओरिन तंग्है राइफल गही कुद्दा ती कुक कनपट्टिन लवअर हुरमी उल्ला गे खंदरताचस चिच्चस। मिसिन गन गही बई हूँ खपचा केरा। अलबट एकास रैन जितिचका खुसी ती खुसमारनुम एकनुम किर्रा हेलरस। पहें ओन्टा पाकिस्तानी बरगिस जे का ओपी ड्यूटी गे मन मइय्याँ उक्का रहचस, आस अलबट एकास ही कूल नू गोली दगचस चिच्चस। आ बेरिम अलबट एकास भारत अयंग गही जय बअर भारत अयंग गही कोच्छा नू खंदरस केरस। ओन्टा सन्नी लेकन फुनगी कोहाँ ले मसाल मनर तंग्है अयंग भारत राजी खतरी तेभरा केरा। 16 दिसंबर 1971 नू लड़ाई बंद मंजा अरा भारत रैन जितचा। बांग्लादेश ओन्टा पुना राजी बनचा। पाकिस्तान ता पूर्वी कमान गही जनरल नियाजीस 93,000 बरगिर संगे भारत ता पूर्वी कमान गही लेफ्टिनेंट जनरल जगदीश सिंह अरोड़स ही मुन्दभारे तंगआ हथियार संगेम तमन सोपचस चिच्चस। बीएन चेन्नास अलबट एक्कस गही कमांडिंग ऑफिसर, सीओ, रहचस। आस तानिम ईस गही लड़कार नलखन ईरियस अरा नन्नर ती हूँ मेंजस। अन्तले पंखराज चंदवा गे ले जनरल जगदीश सिंह अरोड़स हेद्दे अर्जी तइयस। ले लेफ्टिनेंट जनरल साहेबस दाड़े मंजका अलबट एक्कस ही मेदन कप्पर आनियस, बेटा नीन खेअर की हूँ सदव गे उज्जू मंजका केरकय। 26 जनवरी 1972 चान ता गणतंत्र उल्ला दाड़े मंजका अलबट एक्कस गही नामे ती तंग्है आली बलमदिना एक्का गे राष्ट्रपति वी वी गिरीश पंखराज ओहदा परमवीर चक्र अरा चिन्हा अतखा प्रशस्ति पत्र सोपार भारत अयंग गही पंखराज ख़द्दस गे कोहाँ मैन चिच्चस। आ बीरी बिहार अक्कुन झारखंड राजी नू ई ओहदा ख़क्खु दाड़े मंजका अलबट एक्कस एकला रहचस। एरा तो ईद एवंदा कोहाँ हुदा कत्था तली। मानिम ईद एवंदा कोहाँ कत्था तली। ईस गही अयंग राजी भारत गे दाड़े मंजकन उर्मी खुटी खुटी अरा जुग जुग ता आलर अख़नर नेका। तो नाम अक्कुन अलबट एक्कस गही जीवनी के बारे नू ईरकत। ईद एवंदा अख़ना लायक कत्था की, एवंदा जरूरी कत्था की, पहें नाम अलबट एक्कस के बारे नू मल अख़आ ओंगदत। तो ई वीडियो के माध्यम करे और भी संगी बगर गुसन शेयर ननके अरा होरमारिन, होरमा नम्है कुँड़ुख़त गे अख़ना चाही। और एन ओन खमा और बअदन चिदन कि ई चैनलन लाइक अरा और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके और वीडियो।